जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में। सफर में चलत हन संगवारी हो, तीन छो सवारी बैठारे हंव। सामने में छोटे से बच्चा, आप मन देखत हो, ये मोर भतीजा है, सामने जो मैं बैठूं ऐसे करके जिद करथे। एकदम ठंडा ठंडा हवा चलत संगवारी हो। तीन तीन झन बैठारे हंव। एक गुड़िया, एक झन और भतीजा है मोर बीच में। पीछे से जात हे का चीज हे, जेसीबी। अगल बगल में धान के खेत है संगवारी हो, एकदम हरा भरा लगत है। अच्छा लगथे जब हमन प्रकृति के गोद से होके गुजरथन। पर्यावरण के एक अलग ही महत्व है संगवारी हो, ओखरे सेती कहिथे नहीं, पेड़ लगाओ, प्रकृति बचाओ। पेड़ ला प्रकृति के फेफड़ा माने गए हे संगवारी हो। बिना पेड़ के जिंदगी ही नहीं चल सके, चाहे कोई भी जीव जंतु हो। सामने में एक नाला आवत है, आप मन देख सकत हो, ये पुल से होके गुजरत हंव, आप मन ला देखा देत हंव। एला बोलथे रवनगाड़ा नाला। ये पानी थोड़ा थोड़ा चलत है, बीच में बाढ़ भी आ रहिस हे। का है, बहुत दिन हो गए ना, बरसात नहीं होथे, ओखर वजह से थोड़ा सा पानी कम हो गए। देखो संगवारी हो, स्कूली बच्चा मन ह अपन घर के तरफ जात हे। रोड भी कितना सुंदर लगत हे, अगल बगल एकदम हरा भरा। ऐसे वातावरण में ना मन एकदम खुशनुमा लगथे। स्वास्थ्य के लिए बहुत बेहतर भी बताया गया संगवारी हो। हमन ला तो प्रकृति के निकट ही रहना चाहिए वैसे। ओखरे वजह से कई झन देखे हो नहीं आप मन ह, सबेरे सबेरे मॉर्निंग वॉक में आथे, स्वास्थ्य ल अपन बेहतर बनाए बर। एकदम हरा भरा, आँख के लिए भी बहुत ही फायदेमंद बताया जाथे। हरियाली ला देखबे ना, जैसे बोलथे भाई कि आँख के रोशनी बढ़थे, ऐसे करके। दोनों तरफ हरा भरा और बीच से सुंदर पट्टी की तरह ये रोड आप मन देख सकते हो, कितना सुंदर लगत संगवारी हो। पेड़ झाड़ ऐसे लगत है जैसे धरती माता ह हरियर के लुगरा पहिने हे, चारों तरफ हरा भरा हरियाली। मैं सोचा हूँ चलो एक ठो और ब्लॉग वीडियो बनाया जाए, रोड के क्यों ना हो, एक छोटे से गुजरत गुजरत वीडियो रिकॉर्डिंग कर देता हूँ ऐसे करके। सामने लइका मन जात हे, देख सकत हो आप मन ह। शायद छुट्टी हो गए स्कूल के। एक सुंदर से घर रोड में, कितना सुंदर लगत संगवारी हो, खेत के बीच में घर, ऐसे लगत है मानो एकदम हरियाली के बीच में एक घर, आप मन देख सकते हो। रोड में भीड़ भाड़ भी कम रहिथे संगवारी हो, एकदम अच्छा से आप मन ह आ जा सकते हो बिना भीड़ के, कोई शोर शराबा नहीं है, एकदम शांत एरिया। तो चलो ठीक है संगवारी हो, मिलथन एक नवा वीडियो के साथ। आप मन ला आने वाला वीडियो में नथेला बजारतरिया के दर्शन कराहूँ मैं। तो चलो आज की वीडियो यहीं तक समाप्त करत हूँ। धन्यवाद।